ए बीरू। हाँ, हाँ। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। ले ला, बाहर निकल के दे दे। चल उधर। चार जने मारा भी, चार जने। हेलो, हेलो। हाँ। थाना ले बोलत हव का साहब? हाँ, थाना ले बोलत हव। मैं राहुल खांडे बोलत हव साहब। कहाँ ले? पंडवानी ले। अच्छा। अब मोर घर में चोरी हो गे हे साहब। चोरी हो गे हे? हाँ। कब के? ए, काले के सर। अच्छा। हाँ। ता का का चोरी होए हे? अरे, दू कट्टी धान हो गे हे, अउ पूरा अलमारी सुद्धा चोरा के ले गे हे साहब। का बतावंव, वहाँ देखतेव तब पता चलतिस साहब। अच्छा, ले ठीक हे, नाव का पूरा लिखवा दे। हाँ। अउ हमन आवत हन इंक्वायरी करे। ले ठीक हे, आवा साहब। हाँ, हाँ, ठीक, ठीक, आ रहा। हाँ, सर। हाँ, ठीक, आवत। हाँ। ए मोटू। हाँ सर, पतलू। अरे यार, इहाँ साला ला पता नहीं, हमन ला इंक्वायरी से हमीच मन ला भेजथे, हैं? साहब मन परेशान कर दे हे पूरा। अउ साला रोज के रोज हमर थाना म पता नहीं ये गांव म कतका चोरी होथे फंदवानी गांव म, त ये पूरा कहूँ कहिबे त हाँ, थाना म इही चीज रोज के रोज आथे। आगे चल के पता करते हैं सर। हाँ, वो फलाना घर के, वो राहुल इहाँ चोरी होए हे ना, ओला पता करे जाए। आगे चल के पूछते हैं, चल, कति बार हे ओखर घर तेला देखथन, है ना? चलो। हाँ, चल। हाँ, पूछते हैं ना, चलो। ये गांव का आदमी से पूछते हैं ना हम लोग। हाँ, बैठा साहब, बैठा, बैठा। हाँ, हाँ, ला, ला। बैठिए साहब, बैठिए, बैठिए। बैठिए सर, आप भी बैठिए। ये पतलू साहब है, मैं मोटू साहब हूँ। पतलू और मोटू? ये पतलू साहब है, हाँ। मैं मोटू साहब हूँ। हाँ। बैठो साहब। सुनो ना। सुनो, बताओ। तुंहर गांव म, हाँ, बहुत चोरी होथे कहिके हमर थाना म रिपोर्ट आथे। हाँ। हैं? अब हमन ला इंक्वायरी म भेजे हे हमर साहब मन। हाँ। त ये बता, ये कल के चोरी होए हे, ये राहुल के घर म चोरी होए हे काल के। हाँ। वो ओखरे घर से रिपोर्ट गे हवय राहुल के एमा से। ठीक। त कौन मेर हे राहुल के घर, तेला बता। चल बता देथंव मैं राहुल के घर ला। हाँ, ले चल, बताबे त, है ना? चल, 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 बताबे, चल, चल, चल। चल, चल। कितना दूरी है भाई, चलिए बताए ना। चलो, कितना दूरी? चल, चल, ये लगा हुआ है सर। चल। चलो, कितना दूरी है? ए, आवा, आवा, मत पीछू, पीछू आवा। कतेक दूरी है? चल, आवा, साहब, आवा। कौन घर है रे? ये दे, सामने वाले घर है रे। ये राहुल के घर है? ये घर है रे। बुला रहा हूँ। बुला। राहुल! हाँ, ये आगे साहब, का बात है, पूछ ले। अरे, तुम्हार घर में चोरी होय, तुम्हार घर में चोरी होय ना? हाँ, हाँ। हाँ, तो ओखरे इंक्वायरी में आए हमन, हाँ। आवन त साहब, बैठा, बैठा, आवा। हाँ। चले सर, अंदर चलिए। चलो। चलो, दिखाना। दिखाना बेटा। ये ले साहब, देहिस मेर माड़े रहिस अलमारी हे, अलमारी सुद्धा ले गे साहब। अलमारी सुद्धा? अलमारी सुद्धा उठा ली साहब। अरे साला कितना चोर थे भाई, अलमारी सुद्धा ले गया। अब रात करके था साहब। हैं? ये कैसे चोर होही साहब? नहीं साले, कितना चोर है भाई साले, मतलब अलमारी सहित ले अलमारी सहित ले गए साहब। ओहो। अउ का का चोरी होय बताओ तुम? अउ तो ये सब सामान हमारे हे, जेमे दू बोरी धान रहिस तेनो हो गए। धान? अउ अलमारी दुए ठन ले गे साहब। ऐसे? बस तो ये सब सामान हमारे हे। हाँ, तो अलमारी भीतर में तो पूरा सामान रहिस होय। पूरा सामान रहिस हवय। ओ, कैसना चोर हे साले हे भाई, समझ नहीं आवे। हैं? अउ अच्छा। अउ दू बोरी धानो ले गे हवय। अच्छा। बीजहा बर गरमी धान बों के रखहूं कहिके रखे रहे तेला। अच्छा। अब बांचे तो रखिया ले गे रहिस, काही नहीं होतिस साहब, ओला मारे हे। ए हो। हमर वही स्थिति म, रिकॉर्ड म, हाँ। छीना चोर पहली बार देखत हन। पहली बार आए हे, पहली बार। धानो चोरा ले, हाँ। पूरा अलमारी अलमारी सुद्धा ले गे साहब। ए हो, क्या बताया जाए साला, कई झन आदमी पता नहीं चोरी करके लेगिन होही तेहा। का पता सर। चलो, चलो, देखथन। चलो। चलो, ठीक है, फिर देखबो ओती बार। सुन ना, हाँ। का का चोरी होगे तेला बता दे, हमन लिख लेथन, अउ ओकर बाद में तब फिर इंक्वायरी करबो। ठीक है। रजिस्टर म लिखा गे सर, अउ का का होथे लिख हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद फिर कैसे राहु? हाँ, हाँ। मैं बता दे। हाँ, तो अलमारी तो सबे गहना उहना, कपड़ा लत्ता रहिस साहब, ओकर सुद्धा ले गे। अलमारी सहित गए। अलमारी सहित गए। अलमारी सहित गए। गए। है ना? हाँ। अलमारी अउ दू बोरी धान रहिस बीजहा, उहू गए साहब। दू बोरी धान। हाँ। दू बोरी धान। धान दू बोरी गए, है ना? अउ बता। अब भाई ओतके गे। ओतके गे हे? हाँ। हाँ। अउ एक ठन लिखाय रहिस हवय, हैं? ओ बासी तक लेगे कि का रहिस हवय, लिखाय रिपोर्ट में। वो तो घर में रहिस होही, तेला लेगे होही साहब। बासी के लिखाय। अब ओला घर वाले ह जानही गा, हमर घर वाले ये हे। हाँ, उसने सुन, लिखाय ना ओमा। हाँ। रिपोर्ट में लिखाय, बासी घलो चोरी कर दोनों झन गे रहेन गा, तो भीतर ही ना जानही हो बात ला। हाँ, ले चल, ठीक है। अउ जे सामान रहिस, तेला मैं जानहां साहब। घर वाले जानही हो बात। हाँ, बासी वाले। लिखाय ना ओमा। हाँ। बासी चोरी। बासी ला। एक करछी बासी। हाँ। अहो, एक करछी बासी लिखाय हे। हाँ। तो ठीक है वो, है ना? अब तो ठीक है ना? हाँ, ठीक है। चल, ठीक है, हमन है ना, फिर इंक्वायरी करके बताबो, कोई अगर चोर पकड़ा जाही ना, हाँ। फिर सामान मिल जाही तुंहर मन के। हाँ। ठीक है, हाँ। हमार काम चेक करे, हम चेक कर ले और जाके इंक्वायरी करबो हमन। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। ज्यादा दिन नहीं लगा, दू चार दिन लगे। चलो। हाँ, जल्दी कर दे, हाँ, साहब। हाँ, हाँ, ठीक है। चलो। चला, चला, जल्दी, जल्दी आ। दादा रे धान। कैसे हाँ, बॉस, हाँ, बॉस, हाँ, हाँ, मालामाल हो जाबो आज। आज तो फुल हे, फुल हे। एक नंबर जगह में लाए हस यार, तैं हमला। पहली नहीं लाए रहिते ई जगह में। नहीं जानत रहे, नहीं जानत रहे बॉस, नहीं जानत रहे मैं, हाँ। चल, मालामाल चल, जगह। बोरिया धर। ए, ते सुनो, मैं का कहत हूँ? हाँ, हाँ। बीरू तो ट्रैक्टर ला लेके भाग। हाँ, हाँ, हाँ। अब मैं एला धर के आवत हूँ। पागल हो गेस का एतिया? ट्रैक्टर के लालच में जावत हवस। हाँ, हाँ, बॉस, हाँ। एला धर, एक ठो ले ले। हाँ, हाँ, बॉस। ले के भाई। हाँ, हाँ, सही हूँ, बॉस, एला। जल्दी, जल्दी, जल्दी। अउ अबे जा जल्दी कर ना, मैं नहीं लेगे सकूँ अकेला। मर गे हूँ, 1 घंटा माही लागत हे। जल्दी आना, केती हस। कोनो आवा मत, अगर पकड़ा तो कुकुर ले छड़ा दूँ। चल, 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 तुरंत ले, तुरंत। ले, धर ला। अरे, धर के ले ना, जल्दी कर। चोर फिर घर वाला आ जाही। चल, चल, चल। का करंव, आज काकर घर चोरी करे के प्लान बनाओ। आज कइसे टूरा आवत नहीं बीरू। ए बीरू, एतका टाइम ले आ जाथे, आज का होगे, रुक फोन लगा के पूछत। हेलो। हेलो। कइसे तोला काम म नहीं जाना हे का? जाना हे, जाना हे। हाँ, त फौरन तुरंत आ, टाइम होवत हे। हाँ। हाँ, ले जल्दी आ। का बात बॉस? कतका टाइम म आत हस रे? टाइम करत रहे, घूमत रहे। घूमत रहे। तैं ती सुन, मैं का कहत हंव तेला। सब घर के चोरी कर रहे रहा ना। काकर घर के लब चोरी करन अइसे कि सोचत हंव मैं। अउ धंधा पानी बर एको रुपया पइसा नहीं हे मैं। का करन तेला बता। रहा, सोच के बतात हंव। जल्दी बता, जल्दी, टाइम नहीं हे भाई। सबके घर तो कर डारेन, तुम्हरे घर बस बचे हे। तैं कइसे गोठियाथस रे, मोर घर म तैं चोरी करबे? तो का होई? ये तो बॉस, ये तो है नहीं है। बात तो सही है, ऐसे भी खाए पिए बर कुछ पैसा वैसा मोरो करा नहीं है कुछ भी। रहिस हे तेहा तो उठ गे, हाँ ना, तो कुछ जुगाड़ तो जमाए ला पड़ही। तो तोरे घर में चोरी ला करत हन, जाने बॉस। त देख, कीमती कीमती सामान भला मत लेगबे, ठीक हवय? वही लेगबो तब पैसा बनही। या, मैं दे दो तेन वाला लेगबे, चल। कीमती कीमती सामान ला मत लेगबे, ठीक है? ठीक है। मैं देहूँ तेने सामान भर ला लेगबे। ठीक है, ठीक है। अउ ओमा के आधा पैसा मोर होना चाहिए। हाँ, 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 हाँ। आधा ज्यादा। हाँ, हाँ, तोरेच आधा। अरे, ये कोन है? कोन है यहाँ? ए जी, ए बलाए रहे हो सामान ला ना, बर्तन ह नहीं निकाले सकत रहे हो। तेला ना कहे, हाँ, चल, भाई, निकाल दे। कैसे नहीं हाथ में रख, बर्तन रख। अभी पतलू सर ला फोन लगाथों, तो कोन, एतका दिन ले चोरी होथे पूरा फंदवानी मा, ते तुंहरे करनी तैसे राखथे। या, कैसे करथस जी, तैं हमरे ऊपर ना लगवा देबे। का ये सब नवा नवा बर्तन ला कहाँ लेके जात हस? एला मैं ओ दिन के ले आंव जी, तेला मांजे बर निकालत रही हूँ। मांजे बर एती गली कति जाथे धन टंकी कति जाथे? अब ये तो हाँ, साहब, हाँ, हाँ, हाँ। दू डंडा लगा तो तोर ना। समझ आ गई? हाँ, हाँ। तैं का पूरा सहयोगी है? ना जी, ये बोले रहिसे सब सुनही ते का कही, पुलिस के डौकी चोर है, नहीं कही का? मोर कतका जड़ मिलता थोड़ी। सॉरी जी, हम माफ कर दो, मैं अंदर से नहीं करा, पता है। तैं तो पैसा कौड़ी देवत नहीं रहे, मोला हा ना मांगत रहे, देवत रहे, तो मैं सोचे हूँ कि दूसरा के घर में चोरी करा तो पैसा आ जाए कौड़ी नहीं दाव तो कैसे? ये कौन है वो? यही है तो कह रहिसे चोरी करबो इसी के। कैसे चोरी करही? अभी मैं सब ला कहाँ लेके जात रहा? एला हमन बेचे बर जात रहे ना, अइये मोला लालच देवा दे रहिसे कि दूसर घर में बहुत कन सामान है, कीमती कीमती, जे के साथ में ही लेगे रहिस, त गे रहे मैं। कैसे का करबे साहब, पैसा नहीं है तो कल चोरी करथंव मैं। पैसा नहीं तो चोरी करबे, तब वो नहीं करते, काम बूता नहीं करते, धर चोरी करे में पेट भरी। अभी रहा पतलू सर ला फोन लगाथंव, पता चली तुमन ला कैसे करना है, का करना है ते। के तहा वो हे करत हे, चोरी करत हे, पुलिस के डौकी होके, त अच्छा कही मोला जगह जगह पुलिस के डौकी चोर है के हो? ऐसे बात नहीं जी, मोला लालच दिला दे रहिसे कि ओकर घर में कीमती कीमती सामान अब तुहर नहीं ना, ना, वो पतलू सर हम करही, मैं फोन लगाथंव पतलू सर ला, वो का करही, कैसे करही, तेला पतलू सर बताही। नहीं साहब, मत लगा, मत लगा साहब। नहीं, नहीं, नहीं साहब, मत लगा, मत लगा। चोरी करे एक बार, वो नहीं हुआ, वो का करबे साहब, का करबे? मत लगा, मत लगा। पतलू सर आए, चुपचाप खड़े रह। हेलो। हेलो। हाँ पतलू सर। हाँ, हाँ। चोर पकड़ा गया। चोर पकड़ा गया? चोर पकड़ा गया, चोर पकड़ा गया। हाँ, कहाँ पकड़ा गया चोर? घरे मा, हमरे घरे में है। तोरे घर में चोर जी? हाँ, हाँ, जल्दी आ। अरे, ले ठीक है, आवत हूँ मैं, हाँ। तुरंत आ। हाँ, आवत हूँ, आवत हूँ। ठीक, आवत हूँ। तुहर ना होते पतलू सर आही, तो तुमन के निर्णय लो, पतलू सर करही, कैसे करना है, का करना है। अच्छा, अरे देखे सर, चोर पकड़ा के देख। ई मन चोर है? हाँ, ई मन चोर है। अब ये देख कोन है जी? ये मोर सुवारी है। तोर सुवारी है? हाँ। तो तोर सुवारी होके चोरी करथे जी? अब देख ना सर, अब का करबे, दे देकर संग में मिल के धन ओकर, ओकर वो है, धन एकर है, तो अब ई मन दुनो झपता। ए मन चोरी करथे गाँव में। देख सर, ए खुद के मोर बीबी है। अच्छा, ये तोर बीबी? हाँ। ए है चोर है, देख। मैं समझत हूँ, ये बता, ये तोर बीबी? ये मोर बीबी सर। अब ये है, ये अउ चोर है। ये चोर है। अच्छा, एकर मतलब दुनो साझा में मन करथे चोरी ला, है ना? कैसे बता? त हम यहाँ हाँ। का बोलथे ना, हमन ना 2-3 दिन ले ना, मतलब दूसर दूसर के घर में चोरी करे ल जात रहेन, पैसा वैसा मांगत रहेन त तो देत नहीं रहे। तेकर ले हम सोच रहेन कि दूसर के सामान ला के अउ बेच देबो त पैसा वैसा आ जाही हाथ में। नहीं रे, मोर रहत ले तोला का चीज के कमी परत रही त चोरी परत, ये झोलटू राम ला धर के चोरी करत है। आई ये बोले रहिसे कि चला चोरी कर। अरे तोर संग मा एखर, ये तो इज्जत ला लेथे, लेथे, तोर संग मा मोरो इज्जत ह जाए। ले जाते सर। मोटू अउ पतली के जोड़ी है। जोड़ी है। हैं? अरे तोर बाई के ये हाल है। हैं? हैं? त पुलिस के डौकी चोर कहा गया यार, तो हमर तो इज्जत जात रही। हैं? अब इज्जत जात कहीं करा भाई, ये तो कानून के नियम है। जौन हमर कानून लगी, त लगाबो, अउ चल इहाँ ले चलथन हमन थाना। चल, कैसे ठीक है? करबो? हाँ। हाँ, उहें ओखर निर्णय हो है, थाना लेगबो, चल। चल। चल, लेगथन, चलो। चल। चल, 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 पकड़ा हूँ, चल, तो रंगे हाथ पकड़ा है, चल, इधर, चलो, चलो, चल, इतनी चलो, चलो, चल। चलो, थाना, चलो, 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 थाना, चलो, चलो।